राम, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। कलंकपुरी मा पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी। ज्ञानेश्वर महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। परशुराम माऊली की जय। आनंद की जय। सूर्य बोले तो बोलो बापू। वा, वा, वा। हा, मारो तमेन तो खेळ मालम छे। हा, वनी। काल जमीनी आपणेन फिसकेरो। वा। हा। केरे आंगळी सावधान कर देरो जो। हा। असे प्रकारेती वा। हमार कैलासवासी हा। शंकर आलू नाई वा, वा, वा। जाधव ए अजन्म ब्रह्मचारी रेंताळी आज देवेर माई विलीन वेगे महाराज। हा, बरं। आणि वसेच प्रकारेती वा, वा, वा। हमार जो ई कार्य घडायला लायवाळ छ, जो कोळण श्री गोपीचंद आलू जाधव, हाई उंदरो भाई नारायण जगू जाधव, भतीजो विजय भिवचंद जाधव, भतीजो संजय भिवचंद जाधव, एक भतीजो गुलाब गोपीचंद जाधव, भतीजो विनोद जगन्नाथ जाधव, हाई एक भतीजो आणि श्री शिवाजी गोपीचंद जाधव, हाई शेती नानक्या भतीजो, एसे कार्य घडान लायच। वा, वा, वा। संत केतने बाबा, हा। याच साठी केला होता अट्टाहास. शेवटचा दिवस गोड व्हावा. हा। तुझा हातरा धुजरोची. कोणी काय? वा। तुझी करू तुम्हाला। सचिन महाराज एवढी धाटो करून धुजरोची काय? काय काय माईक पण धुजरो छान। वा। यादो, यादो भया बोलाची, यादो असे प्रकारे श्री सेवालाल महाराज। वा। कार्य किदो महाराज। हा भाई। कार्य करंटानी गोर समाजेर माई। हा बरं। काही? काय? वा, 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 वा। हा, कारण आपण भजन बोल रे छा। हा भाई। हा? वा। का? तो आपणेन शिकागो। शिकी वस्तू आपण। वा, वा, वा। काही भजन बोल रे छा। हा बरं। पण बुद्धी द्यावलो। वा। वेगळो छ। हा भाई। शाहीर शास्त्र 18 पुराण ओर नामेती हाक मारे। हा। कोणी काही? वा, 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 वा। करंटानी आपण दी सिद्धेर माई भलावा। हा, बरं। कोणी कर? वा। संत केतने वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वकार्येषु सर्वदा। सारी कार्यारो सिद्धिनायक पवित्र परमात्मा। हा, बरं। तू कोई अलग बेटो छी, तोन हाक मारा छा, तोन हाक मारे। गणमंगल नाम भले। हा, आणि रहिवासी काटोडा तांडा, ए मार भाई सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। असे प्रकारेती श्री गणेशा, हे तारो रूप छ। हा, बरं। तारो रूप कोण दिटो? वा। साधू संत। वा, वा। कोण वळखे? हा, बरं, घर डिग्री आतो। वळखंताणी बाबा। वा। काई किदे छ? काय रे? हा जगेर माई उंदरी कीर्ती। हा। अमर छ। हा, बरं। पण मनक्यारो एक जीवन सेन भंगुर छ। वा, वा, वा। हा। हा, बरं। कोणी का? वा। आयो सो चले जावच महाराज। हा, बरं। संत के दिने बाबा, मुट्ठी बांध के आए प्राणी। हाथ पसार के जाएगा। कोणी ठाले हातेती। हा, जावाळो छ। कोणी का? वा। करन बाबा रे सर काय केच? काय रे? मनक्या जलम अनमोल रे। हा। वा। बायजाबाई गोपीनाथ जाधव। हा म्हणे। ए मार फुफी सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चिल्लर लो। आणि चालू विषय सुरुवात। तमेन हात जोडून विनंती छ, तम तांडे बाहेर छोनी, कोण भजन बळ 2:20 मिनिट छ, तम माई डिस्टर्ब मत करो, तमेन पिसा देतो एक छोरा छ, वो शिशुपाल गंदो। माई मन कोई पिसा मत दे, भजन बोले दो। माई टाइम बंधन छ 20 मिनिट माई। उदू टाइम कशन घालत तम? हा, बोला। असे प्रकारे ती वेळेर बंधन छ। वा। वेळेर बंदी माई कार्यक्रम आता कोण लागत थांबेन बी। हा, बस, घरा डिग्रिया। सूची के सामोर जरा लक्ष। घरा डिग्रिया। हा, काय छे आपणच छे। काय छे, काय छे? मन मालम छे। बरी तू जात जाईल। कारण काय छे? तू बुरबुडा। श्रीमंत कर गर्व जवानी रो। शेती करन ताणी वागत केमा। हतो तेरी जिंदगानी रो। हतो जीवन अनमोल रे। असे प्रकारे सेन भंगुर जीवन छ बाबा। हा, झिलक्या घेऊन चमक रोज केरो थोडी कोई खेचत झेले जाय परत। हा, भाई, तू काटा भाग पडला। सवार आम्हाला राव घडी जाईल पाकिट। असे प्रकारे सेन भंगुर जीवन छ, आयो असो जाय वाळोच महाराज। वा, वा, वा। कोणी काही, हा, वा। कोण समय येईल कैसा याचा नाही भरोसा। ऐसा पक्षी उडून जाईल। जाईल दिशा। चले गो बापू। वा। कोणी काही? हा, पण कीर्ती, हा, आज जन्मला रे। हा, बरं। हा। वा। तमार हमार कोण रेवाळ महाराज? कोणी, कोणी। हा, वनी। हमार जे करे यार तरी पण महाराज रेवाळ कोणी। कोणी रेवाळ? गळे कष्ट तर दिल करे। हा, वनी। कोणी वा। गळा बर कमळा गच। हा, वनी। हा। कारण त्या असे प्रकारे ते जीवन एक सेन भंगुर छ। वा, वा, वा। ना, काहीतरी सद्गतीन लगाडा। हा, बरं। कोणी काही? वा। असे प्रकारे ते बाबा, हा, उतराच करतो आपले काही ते चाली। काही। जाता सांगे ना जाए रो। गीत प्रभु रो गाए रो। वा भाई, वा, वा। ओ मालेना संत हाई। आहा। जीवडे रो उदारलो। आहा। गीतो तेजी बोल रे। जेर सारू आपण काई कळो बाबा, संत केच नी, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. कना कळेवाळो साधू संतेर आपण जना सानिध्येम जाया। हावनी। वेद पुराण आपणेन वो कच। वा, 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 वा। आणि जना आपण ओर प्रचार कर्या। हावनी। जना काहीतरी भोळे समाजेन वाते कळ। वा, वा। कोनी काई? हावनी। जनता बेटी बेटा काई छ बा? वा, समुद्र छ। समुद्र छ। आपण एक खाळ्या। खाळ्या छा, खाळ्या कोनी रुंगळी के तरी चालाछा, जसे वचका करन मोकळे वे जावछा। वा, वा, वा। पण जो बेटे होईच, हावनी। ये एक एक शब्द कत काने पॅक करत। कोणसा शब्द कत जारो तो बोले। हा। वा। एरे सारू काई केच? हा। थोडा दनेरो संसार छे। ये जीवनेरो विचार छे। वा भाई वा वा। धीरे धीरे ती पगला मेलो। तोरे मा डूब जाणो छे। मनेरी आंकी खोल रे। असे प्रकारे ती आज आता सारी वा। ज्ञानवर्धक जे भजनी मंडळ आमेलीच बाबा। हावनी। कोनी काई? वा, वा, वा। आध्यात्मिक विषय गायवाळ छ। हा बा। आपण काई करू आध्यात्मिक विषयेन माई। हा। आपण दर्शको काई करू करा, थोडा थोडा रस लेला। वा, वा, वा। फळ दे लोक आपण थोडा चाखला। हा बा, तू माई मत घुसेस, घणो कोनी आपण माई घुसेवाळ। वा, वा, वा। हा, आपण तू भारत भारत देव करा। करन ताणी, अब युद्ध चालेवाळो महाराज आणि वा, वा, वा। हा, सचिन महाराज के देव युद्ध चालेवाळो, फक्त युद्ध म एकलो छेनी बा। हा। मन अंग डर लागत रे। युद्ध रमो, हा, पण कसो रमो वर फक्त मुद्दो के जाऊं छु। वा। बळो, बळो, बळो रे रणा असे प्रकारे ती ज्ञान युद्ध करो, जेणेकरून हमेन बी कळ, हा। बेटी मंडळीन बी कळ, वा, वा, वा। कळेवाळो छ। हा, बाई। कोणी काही संत कनेर काही लेला, हा। तलवार लेला। हा, बरं। हा। बोध रूपी बंदुकेर माई वा, वा, गोळी भरला महाराज। हा, बरं। गोळी, गोळी तिथं जावा। आणि सेमा नामेर ढाल बळाला ऊपर ना वार वेईनीच। वा, वा, वा। काही? सेमा नामेर ढाल बळाला ऊपर वार येईनी। ऊपर वार वच काही? येईनी रे। येईनी। आणि असो विषय अंग चाले तो। हा, बाई। छकोनी। काय, काय? बाळो, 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 महाराज। वा, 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 वा। कोनी काई? हा, पण जो व्यक्ती वोन सांभळोच ओरो जीवन सुखी वेगो। हा। हाई बापू सांभळ लिदो। हा, वाणी। जीवन सफल वेगो महाराज। टाइम मन आंगडीच केतो देन, आपल्याला काय छे। हाव, कोनी? चालेल। आवनी लारच आखळू। चालेल, चालेल। असे प्रकारे ती। वा। हा, बापू, हा, ते वादा सांभळ लिदे। वा, वा, वा। हा, आणि सांभळन आज वो जगेर माई काई छ? हा, वाणी। आज सुखी वेगे हो। वा, वा, वा। परपंचेरो लेस कोनी रो। हा, वाणी। हा? वा। कसेरो लेस छेचा। वा रे वा। आणि असे प्रकारे ते बाबा, हा, वाणी। मनक्यारो जीवन समाप्त वेगो। वा। कोनी काई? हा, वा। आयचा जो कोण जायेवाळा छा, जायेवाळा। अरे बाबा, काई आये वसे होटो जायेवाळा छा। बस काहीतरी काम करा, काहीतरी कर्तबगारी करन जावा। हा, वाणी। आचे विचार ते भेटीचे मंडळीन देन चले जावा। वा, वा, वा। जेणेकरून बाबा, हा, बरं। जगेर माई नाम लार रे जावं, लार रे। लार। असे प्रकारे। नाही, नाही। वेगो? हा। याडो लागो रे, हयातून याडो रे। दुःखे दुःखे गुरुरी खबर।